आज रहिस हवे संडे, अउ हमर मन के सुबह से हमर मन के पूरा लगातार शूट रहिस हे, त हमन आ हवन 8 बजे खाना वाना खान, अउ अभी हमन लगेन, कामा लगेन जी? अभी एडिटिंग में। एडिटिंग में लगे हवन। अउ देख सकत हो अभी के बजे हवे, बने से दिखत नहीं जी, बता दे तो। ना, 10 बज गए। 10 बज गए। आज के दिन कैसे रहिस हमर मन के? आज के दिन तो ऐसे रहिस के एकदम मतलब ना हालत खराब टाइप के। काबर सुबह तैयार होके मैं तो खाए भी नहीं रहूँ। जामगांव गए, जामगांव में दो शूट निपटाहन, ओकर बाद वापस आहूँ मैं यहाँ रोटी खाहूँ। 2 बजे। ओकर बाद फिर गए हन पाटन। पाटन, फिर पाटन में गए हन, पाटन में कैसे वैसे दुकान में गए हन, फिर दुकान वाले बोलथे कि नहीं यहाँ नहीं करना है, वहाँ करना है, वहाँ के करे हन, ओकर बाद फिर वापस आहन तो एक दुकान में गए हन, तो एक दुकान वाले के तो करवैया अच्छा बाहर चल दिस हे, तो वहाँ भी कैंसिल होइस हे। तो वहाँ के करके वहाँ हमन निकले सेलूद, सेलूद के निपटा के हमन 8 बजे आहन घर। अउ हो गे हवे हालत खराब, लेकिन का करबे, काम ला काम जैसे करे लगथे, त अभी हमन थकेन, फिर भी से हमन करत हन अभी काम। काम। ये वाला ये बात पे संगवारी हो, फॉलो जरूर कर दो। हाँ, ये बात पे आप मन फॉलो जरूर कर दो कि हमन हा इतना मेहनत करत हन आप मन बर। अउ अब कतना टाइम सोबो हमर मन के कोई ये नहीं है। कतना टाइम सोबो न हमर मन के, प्लस मोर सुबह ड्यूटी भी है, त सब चीज ला मैनेज करे लगथे संगवारी हो। त यही बात।